तो संगवारी हो, फाइनली ऊपर चढ़ गए हैं। अउ सामने में गुफा हे, आप मन ला बताबो, ठीक है। हफरासी लाग के बैठ बैठ के आए हैं, सुरता सुरता आगे। अउ भाई मन देखो ये कैसे करत हे, सब बैठे हुए जगह। बस गांव के मन ही हे, आसपास के तो ऐसे आए हुए, आए भर, ठीक है, ज़्यादा कुछ नहीं है। अउ सामने में गुफा है, अउ भैया भी देख कैसे बैठे हे, देखो ये जगह सब सुरतात हे, आके हफर गए सब। आहे मन देखो, नान नान लइका मन आ गए, ठीक है, अउ ओती भी देख लो। तो सामने में गुफा है, आप मन ला भी बताबो। तो संगवारी हो, फाइनली देखो ऊपर के सीन ये जगह बढ़िया से कुछ इस प्रकार से नज़ारा है जगह डोंगर ऊपर के। का डोंगर कहत रहे यार, नाम भुला गए। पाट डोंगर। पाट डोंगर। तो संगवारी हो, डोंगर के नाम है पाट डोंगर, ठीक है। तो संगवारी हो, फिलहाल अच्छा से शांत हो गिस हे शरीर ह, हफर हफर लागत रहिस हे जीबो ह। तो चलो अंदर चलथन, ये दे पूजा पाठ चलत हे बढ़िया। का भगवान, शिव भगवान का है? मुनि बाबा। ता ये जो फिलहाल हेबे मुनि बाबा के नाम से जो पूजा पाठ होत हे आज सोमवार, सावन सोमवार में। तो चलो अंदर चलथन अउ यहाँ के कुछ जानकारी भी लेबो, बाबा मन ला पूछबो का हे कैसे हे तेला, पहली के कुछ न कुछ तो नियम रथे, ठीक है। तो अंदर चलथन अउ आप मन ला बताथन। तो ये देखो ये जगह नान मुन, ठीक है, जात ला, लइका पिचका जात ला सब आ गए हे। आई जब फिलहाल एला का बजे रात होगा? ये हूम धूप देब? हाँ, पूजा पाठ बा। तो फिलहाल पूजा पाठ में जो लकड़ी भी जलात हे आग, ठीक है। तो ये दे, तो अंदर चलथन। तो ये बहुत सा आदमी है, पूजा पाठ चलत हे बढ़िया से मुनि बाबा के। आगे आनो, आगे आनो। तो संगवारी हो, हाँ जी। गांव के सियनहा मन जलात हे, पूजा पाठ जे बढ़िया से होत हे। हाँ। मुनि बाबा के। अउ जगह पुस्तक भी आप मन देख सकत हो जे। अउ घी के दीपक जले हे बढ़िया से, नारियल पानी, फूल पान, अउ ऊपर में देखो ओम नमः शिवाय त्रिशूल के निशान भी लगे हुए हे। ठीक है, आप मन ला पता होही जोन जोन पूजा पाठ ऐसे करथो ता। ता अंकल मन ला पूछबो भी फिलहाल का हे कैसे हे तेला, पूजा पाठ करन दा। तो संगवारी हो, अभी अंकल ला पूछेन तो बतात हे कि ये जो गुफा है तो अंदर में सब झी पेलबो कहत हे, ठीक। हाँ। तो आप मन ला वहाँ के भी सीन बताबो, इंतजार रखो। आ ये जगह लोग लइका ठीक ले नान मुन ठीक जात हे, देखो सब ठाड़े हे, पूजा पाठ में हेवे आराम से। तो ये जगह पूजा पाठ चलत हे, आप मन ला बताए हो। तो ठीक है, चलो थोकन जानकारी अउ पूछ लेबो, जैसे पूजा पाठ खत्म होही तो ओकर बाद अंदर घुसबो अउ काय कैसे हे तेला बताबो अंदर के सीन ला, ठीक है। तो संगवारी हो, मैं भी पूजा कर लेता हूँ बढ़िया से। नारियल बर तो नहीं आए, भुला गए हैं, ठीक है। लानू कहत रहे, फिर याद नहीं है। तो चलो नेक्स्ट टाइम फिर आप आबो, तो मस्त लाबो, फिलहाल पूजा कर लेते हैं। संगवारी हो, फिलहाल तो मोर पूजा पाठ हो गए हे, अउ गांव के मन पूजा करत हे, लोग लइका सियान जतका झी, ए दे, अउ थोड़ा लाइट से आप मन ला दिखत नहीं होही थोड़ा, ठीक है, सब झी हे। तो चलो, तो पूजा पाठ करत हे, तेजू वर्ग ब्लॉग ये भी पूजा करत हे, मनोकामना पूर्ण करे एकर भगवान मुनि बाबा, तहन अंदर घुसबो। महाराज की जय। महाराज की जय। संगवारी, पूजा पाठ तो फिलहाल अभी होत हे, वो दे खत्म नहीं होय हे। त ए जगह हमर एक झी अंकल जी हे, बाबा जी, त ए जगह ला पूछबो, ये के जानकारी लेबो, का हे, कैसे का हो रही तेला, ठीक है। तो चलो बताओ जानकारी, ये जाके का हे, कैसे हे तेला। अरे, ये बरसा हर हम आगू नहीं होत रही। तो वो सावन महीना है ना, तो पहला डोकरा मन हमर बाप मन हागा। एक रा मुनि बाबा है, तो वो मन आ करके हम पूजा पे करिन, सपना दिस, तो ओतके दिन ले जाओ, वो समार होते ले पहला सावन महीना के, तहाँ सब साल है जगह पूजा करवा मन आ गाँव में। गाँव में। तो तुहर जाना तो के साल हो गए जगह? मोर आवे तो कम से कम 20 साल हो गए। 20 साल से भी माफ है। पहले के मानत रहिस हाँ, का? डोकरा मन ना। बहुत पहले के दादा पर दादा के। हाँ, तो। तो ये जो गुफा है, उधर की कुछ जानकारी अंदर की? गुफा का हो तो देखे बर, कोई अंकाल वंकाल कहिया के पहला जात पेल के देखो। हाँ, हाँ। तब फिर बड़े गुफा है ना। हाँ, हाँ। हाँ, तो हमारे गाँव है, वहाँ यहीं खत्म हो जाए पूरा। जगह पूरा फुल है कहो। फुल है जगह। गाँव भर के जगह हो जाए। हाँ, महीना गले हगा। हाँ, हाँ। मतलब दो बैसाख में गले। हाँ, हाँ। और पानी गिरते हैं ऊपर ले, छप थप। थप थप। हाँ। अउ के ठे कमरा हे कहत भाई मन? दू कमरा हे। दू कमरा हे। दू कमरा। सात कमरा। हाँ, हाँ। एक कमरा जाने सके हमारे को। हाँ, तो ओला बता दो तो, मने हाँ, हो, पूरा जानकारी। एक कमरा छुटा गए ना। हाँ, हाँ। वहाँ जबकि हमारे वो यहाँ के धन जन वो भीतर में कोई नहीं सके छुटा। अउ कुछ? दू कमरा बचे हे वो। दू कमरा बचे हे। अउ कुछ जानकारी एकर ले अलावा? जानकारी वही छठ जानकारी, अब का जानकारी? चलो तो अंकल जी बढ़िया से बता दे, अंदर में जाबो, जो कुछ बताए अंकल ह, अब काय कैसे तेला देखबो, अपन आँखी में देखू। जाओ, देख लिया। हाँ, अउ थोकन लाइट के रोशनी तो नहीं बने संगवारी हो, अंधियार होही। तो ओकर बाद थोकन, हाँ, लाइट में थोड़ा बहुत दिखी। ठीक है, थोड़ा बहुत दिखी, ज्यादा कुछ नहीं दिखे, बस हल्का फुल्का मैं आप मन ला देख देख के बताहूँ, मैं बताहूँ आप मन ला, अउ जतका देखहू ओतका आप मन देखहू। आज फिलहाल देखा तो भीड़ लगे हे ए जगह, बस गाँव के आदमी मन भी ए जगह भीड़ हे, अउ बाहर के साइड नहीं है ना जी भाई, थोर बहुत आए होही, त आए होही कोई कोई। हाँ, हाँ, बाहर के भी हैं। ऐसे बाहर से भी आए एक आध दो गाँव के। तो चलो आप मन बने हो, जैसे पूजा खतम होही त अंदर जाबो। हाँ, तो संगवारी फिलहाल अभी गुफा में घुसे के एंट्री हो गए हे। चलो आप मन देखत रहो, जैसे बनही वैसे बताबो। लाइट तो पकड़ेंगे भैया, आप देखत हो कैसे दिखत हे अंदर आता। गंदा कर देते धीरे धीरे। तीसरा कमरा को देखी बार। ए बाप रे। भारी कोलकी कोलकी यार है तो। तो संगवारी हो, भारी भारी कमरा हे, कोलकी कोलकी में पेले बर लागत हे। तो थोड़ा अंदर आए के बाद थोड़ा जगह बड़े हो गए हे। जय। लाइट बारे रहो, लाइट मस्त। अब भैया मन फिलहाल एदे निकलत हे, आप मन देखो थोड़ा एतिक सीन ला। अब भैया जी लाइट पकड़े हे बड़े जाने जगह, ठीक है। तो आप मन ला पूरा कैप्चर करबो आज की वीडियो टोटल, बीच बीच ला टाइम फ्लैश कर देबो। कैसे निकलत हे देखो। उखरू बैठ के ढुंगला। तो संगवारी, फिलहाल भैया मन बहुत सारा अंदर आ गए हे, आप मन देख सकत हो। ब्लॉक है। लो, ऊपर वाला दिखाओ जी। हाँ, ये देखो, कुछ इस प्रकार से नजारा आप मन ला दिखत होही ऊपर से सीन। ये देखो।